जोहार, ओलगदन। लगे अन्ती नाम कुँड़ुख़ क्लास ओरे ननोत, पहें इन्ना जे कुँड़ुख़ क्लास रई, आद मैथमेटिक्स गही ननोत नाम। अरा मैथमेटिक्स नू नाम बचोत त्रिकोणमिति। ई त्रिकोणमिति 10th class गही रई, अरा ईद मैट्रिक नू बरई। अगर इदिन अम्बोत दरा नाम एरोत होले ईद JSSC गही CGL नू हूँ मेन्नर। अरा अइय्या नू चिचका रई कि त्रिकोणमिति ती हूँ मेनोर। तो लेकिन नाम जे इन्ना बचोत 10th standard लेखा दिम नाम बचोत। लगे अन्ती ओरे नन्दत। त्रिकोणमिति नू बचना ती मुन्द, हुरमी ती मुन्द ओन्टा कत्था बओन, अरा इदिन मोधरा अमके। त्रिकोणमिति एका बेड़ा हूँ मनी, तो आद समकोण नू मनी। तो इदिन अख़ना मनो, समकोण एन्दरा रई? एन्ने लेखा त्रिभुज, एन्ने लेखा त्रिभुज, एकइय्या नू ओन्टा कोण जे रई आद समकोण मना। समकोण मतलब 90 डिग्री, 90 डिग्री कोण मना, अदिन समकोण बअनर। त्रिभुज एकन हूँ मना, अदी ती मतलब मल्ला। त्रिभुज एन्ने हूँ मनी, अरा इसन हूँ अगर 90 डिग्री रई, तो इय्या नू हूँ त्रिकोणमिति मनो। अरा एन्ने लेखा मंजा केरा, इय्या नू हूँ मनो कालो। त्रिभुज गही तीन कोण जे रई, जे तीनों कोण नू ओन्टा कोण समकोण मनो, तो अइय्या नू त्रिकोणमिति मनी। त्रिकोणमिति गही कत्था दी मनी कि तीन कोण गही जे कत्था मनी अदिन ही त्रिकोणमिति बअनर। अरा ओन्टे इदिन याद हिके कि ओन्टा त्रिभुज नू एंड़ गोटांग समकोण मला मनी। त्रिभुज नू ओन्टा दिम समकोण मनो। अरा अदिन अम्बा दरा जे दो ठो जे बछरकी रई, आद न्यून कोण मनो। न्यून कोण मतलब 90 डिग्री ती किय्या। तो इदी ती नाम अगुवारोत, इदिन एरकत त्रिकोणमिति गही मतलब मंजा केरा समकोण त्रिभुज। ओन्टा एन्ने लेखा त्रिभुज एकइय्या नू 90 डिग्री गही कोण रई। आद एकासे रई, आद एन्ने हूँ मना ओंगी, एन्ने हूँ मना ओंगी, एन्ने हूँ मना ओंगी। बस निमन एरना रई कि एन्ने लेखा एंगा त्रिभुज एथरना चाहिए, एकइय्या नू 90 डिग्री गही कोण रई। आद एथरा केरा होले अख़ा काला कि हाँ, इय्या नू आद त्रिकोणमिति मना लक्की रई। ओन्टा 90 डिग्री रओ, ओन्टा एंड़ ठो रई 90 डिग्री ती सन्नी गने मनो। ए बग्गे हूँ मना ओंगी, इदिन नाम एरोत। तो हुरमी ती बग्गे जे त्रिकोणमिति कत्था मनी, कोण गही कत्था मनी, 10th class गूटी, 10th class गूटी तक नू मैथमेटिक्स बरई, तो अरा 30 डिग्री गही कोण, 45 डिग्री गही कोण, अरा 60 डिग्री कोण। ई मुन्द गोटांग कोण गही दिम कत्था मनी। 10th class गूटी नू एकाम हूँ मैथमेटिक्स बरई, एकाम हूँ मेन्ता बरई, तो अइय्या नू जे ओन्टा 90 डिग्री रओ, अरा एंड़ गोटांग जे रई, आद अइय्या नू एंड़ गोटांग या तो 30 मनो, 45 मनो, 60 मनो। इदी ती दिम मैथमेटिक्स हुरमी बरई। एन्ने लेखा इदिन घोखना रई। इदी ती बग्गे गही 10th class गूटी नू मला मेन्नर। लगे। और ये नंदत अन्ती मिटाओ इसको। पॉज करो। त्रिकोणमिति। ईद कत्था बआ लक्कादन कि त्रिकोण समकोण त्रिभुज नू मना लक्की रई, ओन्टा 90 डिग्री रई। तो ईद अरा ईद जब बछरा केरा, इदी गही कोण एबगा मनो। जमा नाम अख़दत कि ई त्रिभुज गही मुन्द गोटांग जे हने कोण रई, ई कोण हूँ मना ओंगी, इदिन A बआ ओंगदत, इदिन B बआ ओंगदत, अरा C बआ ओंगदत। ई मुन्द गोटांग, ई तीनों गोटांग ने अगर नाम जोड़ोत, होले हुरमी बेड़ा नू 180 डिग्री बरई। अख़ा लक्कादर? इदिन अख़ा काला, इदिन एकलांग कोही रई, एकाम त्रिभुज मनी, अइय्या नू 180 डिग्री ती ना जुक्की मनी, ना बग्गे मनी। तीनों कोण नाम जोड़ोत होले 180 डिग्री मनो कालो। अरा इदी गही जे बहुभुज जे मंजा केरा, इदी गही कोण गही, अंतः कोण गही नाम ओथरना रई कि एबगा जोड़ मनो, तो इदी गही ओन्टा फॉर्मूला रई, n minus 2 whole into 180 degree. जे n जे मंजा, ईद बहुभुज गही संख्या मंजा केरा। तो इदिन नाम एरदत होले एन्दरा मनी काली, ए ठो हने भुजा रई अनु, ए ओन्टा, ओन्द, एंड़, मुन्द, मुन्द गोटांग रई, तो मुन्द नू घटवचोत 2, अरा इदिन गुना ननोत 180 ती। तो ओन्टा गुना 180, ईद मंजा केरा 180 डिग्री। ईद ओन्टा फॉर्मूला रई, इद जुक्की एकसन एकसन मेन्नर मैथमेटिक्स नू, एन्ने लेखा कि ई बग्गे बहुभुज रई, तो अंतः कोनों गही योग ए बग्गे मनी। एन्ने लेखा मेन्ता जे रई 8 क्लास गही बोर्ड नू, 9th class गही बोर्ड नू, 10th class गही बोर्ड नू हूँ मेन्नर। तो एन्ने लेखा लग्गी सीजीएल नू हूँ मेना ओंगनर। तो इदिन बहुभुज गही हनी अंतः कोनों गही योग मेनोर, होले तो बहुभुज गही संख्या इक्वल टू मंजा केरा n, n minus 2 into 180 degree, एन्ने लेखा कत्था मेन्नर गुट्ठी। तो इदिन ईरकत नाम। अक्कुन हुरमी ती कत्था रई कि इदी हुरमी गही जब कोनन नाम जोड़ोत, तो आद बरई 180 डिग्री। तो 180 डिग्री नू ईद मंजा केरा बग्गे 90 डिग्री। ईद मंजा केरा ओन्टा B कोन जे रई, ईद मंजा केरा 90 डिग्री। तो ईद 90 डिग्री जे रई, 180 डिग्री नाम घटोत, होले मनी काली 90 डिग्री। तो नाम बआ ओंगदत नाम, इदिन नाम एरा लक्कदत कि इदिन जब 90 डिग्री मंजा केरा ती ई कोन अरा ई कोनन जब बछरा केरा ईद 90 डिग्री मनो। ओन बार फिर से एरा लो है, B कोन जे रई 90 डिग्री रई, तो जमा ती नाम 180 नू 90 डिग्री घटवाचकत, ख़ने बरचा केरा 90 डिग्री। तो ई बआ ओंगदत कि ई कोन अरा ई कोन 90 डिग्री मंजा केरा। अर्थात इदिन फॉर्मूला लेखा नाम बआ ओंगदत कि कोन B equal to कोन A plus कोन C। इदिन एरके लो केरा लो। इदी रई ओन्टा मैथमेटिक्स रई, इदी लेखा हुरमी बेड़ा नू बरई, इदी ती इदी मनी काली कि अगर इदी 90 डिग्री ईद मंजा केरा B कोन, तो कोन A और कोन C नाम जोड़ोत होले अदी गही 90 डिग्री दी बरो। तो इदी गही मतलब मंजा केरा, अगर इदी गही कोन गही नाप अगर 30 डिग्री रई, तो 90 नू घटवाचोत होले इदी गही मनो कालो 60 डिग्री। ई बग्गे ई शाश्वत रई। इदिन याद इक्के लो कि 90 डिग्री समकोण कोनन अम्बा दरा एड़ो कोनन नाम जोड़ोत होले 90 डिग्री बरो। अगर इदी गही 28 डिग्री मंजा केरा होले इदी गही बग्गे मनो कालो 62। ई बग्गे एन्ने लेखा रई। ईद मनो, इदिन और इदिन जोड़े होले हमेशा 90 डिग्री बरो कालो। अर्थात बआ ओंगदत कोन A plus कोन C equal to 90 degree. ई बग्गे कत्था मनी। त्रिकोणमिति नू इदे गही बड़ा महबा रई, इदिन एरना रई, 90 डिग्री नू आबोन अम्बा दरा जे एड़ कोन मंजा केरा, इया नू एड़ो कोनन नाम जोड़ोत होले आद 90 डिग्री बरो। लगे अक्कुन नाम अगुवारदत नाम। त्रिभुज रई एकासे हूँ मना, एकन नू हूँ मना, अइय्या नू बस 90 डिग्री मनना चाहिए। जैसे इया नू रई 90 डिग्री रई, इया नू 90 डिग्री, इया नू 90 डिग्री, इया नू 90 डिग्री। ई जे एन्ने लेखा जे कमचका रअदन, इदी गही मतलबे मंजा केरा 90 डिग्री, मतलब कोनन एदा आगले एन्ने लेखा कमनर। ठीक रई, ईद मला 90 डिग्री ईद रई। इदी मतलब मंजा केरा 90 डिग्री। त्रिकोणमिति जे रई, आद जे रई, भुजा जे रई, इदे भुजा रई, ओन्द, एंड़, मुन्द भुजा जे रई, इदी अनुपातन बअनर त्रिकोणमिति। तो ई अनुपात जे मनी, ई भुजा गही नामे जे रई, इद एकाद गही एकासे भुजा गही नामे मनी, इदी नामे एरोत। एका बेड़ा हूँ नामे एरोत। त्रिभुज एरना रई, चाहे एन्ने मना, चाहे एन्ने मना, चाहे एन्ने मना, चाहे एन्ने मना। एकन हूँ एरा, इयन हुरमी ती मुन्द एरा कि 90 डिग्री, 90 डिग्री एकसन कोण बंचकी रई। अरा 90 डिग्री गही जे मुन्दभारे एकाद रई अदिन एरा। तो 90 डिग्री गही मुन्दभारे ई आबो भुजा। कर्ण जे रई ईद एकलांग के हूँ मला बदलारी। तो 90 डिग्री गही जो मुन्दभारे नू जे रई अदिन कर्ण बअनर। ईद मंजा केरा। अक्कुन कत्था मना लगी रई कि लंब अरा आधार एकादिन बअनर। तो इदिन मखले इदिन एरना रई एकादिन कर्ण बाचकानर। इदिन थीटा, सॉरी, एकादिन थीटा बाचकानर। ई थीटा रई, C theta रई कि A theta रई। तो इयन एकादिन हूँ मनी काली, अदिन हुरमी ती मुन्द एरोत, मान ले C बाचेचकत थीटा। इदिन एरना रई A मखले C। अगर C बाचेचे थीटा, तो C गही मुन्दभारे एकाद रई। तो C गही मुन्दभारे रई AB। तो AB जे भुजा मंजा केरा, आद लंब मंजा केरा। अरा एकाद बछरी काली आद आधार मंजा केरा। एन्ने लेखा दिम एरोत, मान ले कि अगर ई मइता बो A अगर हनी थीटा मंजा केरा, तो अगर ईद थीटा मनो कालो, होले इदी गही मुन्दभारे मनो कालो ईद, तो ईद आधार मला रओ, अरा ईद मनो कालो लंब। अरा ईद बछरी काली और ईद मनो कालो आधार। बस, त्रिकोणमिति नू बस इदिन बग्गे हमेशा एरना रई कि एकन हूँ मना, जैसे ईद रई, इय्या नू अगर ईद थीटा मंजा केरा, होले ईद लंब मनो कालो। अगर इय्या नू ईद थीटा रई, तो ईद हनी लंब मनो कालो। इय्या नू इसन थीटा रई, तो ईद भुजा जे रई, ईद लंब मनो कालो। अरा ईद थीटा रई, होले ईद लंब मनो कालो। बस, इदिन बग्गे एरना रई। 90 डिग्री के मुन्दभारे आबो कर्ण, अरा एकाद थीटा रई, अदिगे थीटा के मुन्दभारे आबो लंब। तो मंजा केरा, ओन्द एंड़ मंजा केरा, तो मुन्द आबो बछरा केरा, तो मुन्द गोटांग जे एकाद बछरी काली, अदिन इदिन आधार बअनर। इदिन नाम एरोत लोग। अच्छा, ओन्टा जे कत्थन तेंगका रहचकन हुरमी ती मुन्द नू कि इदिन अरा इदिन जोड़ोत होले 90 डिग्री बरो। मांगी, तो इदी लेखा मैथमेटिक्स रई। यहाँ तक दिख रहा है छोटू? इय्या नू दिम एरोत। नाम एरा लक्कदत कि B गही मुन्दभारे आबो कर्ण मंजा केरा, A theta रई, तो थीटा गही मुन्दभारे आबो लंब मंजा केरा, अरा एकाद बछरा केरा, आद आधार मंजा केरा। इदी ती मुन्द नू दिम तेंगका रहचकन कि E कोण, यानी A कोण अरा C कोण, इदिन नाम जोड़ोत कोण A plus कोण C equal to 90 degree money काली। तेंगका रहचकन इदी ती मुन्द, हुरमी ती मुन्द तेंगका नन। ते बआ ओंगदत नाम कि theta plus angle C equal to 90 degree. ये बग्गे रई, भाई इदी A गे मान जे रई थीटा मंजा केरा, तो इदिन अरा इदिन जोड़ोत होले 90 डिग्री मनो। ठीक रई? एन्ने लेखा जब मंजा केरा, तो बआ ओंगदत कि थीटा इजकल टू मंजा केरा ये बग्गे, इद C न इतरा ओन्द्रा चिओत, तो 90 घटाओ C मंजा केरा। मतलब, ए बग्गे, ओ, सॉरी, थीटा इजकल टू, या फिर बआ ओंगदत एंगल C इजकल टू मंजा केरा 90 घटाओ थीटा। थीटा गे तो मान नाम अख़आ लक्कदत। तो इदिग मंजा केरा, इदिगे थीटा रई, तो इदिगे बग्गे मनो, तो 90 नू घटवा चिओत इदिन थीटा होले इदिगे मान मनो कालो। तो C कोण गे मान मंजा केरा 90 माइनस थीटा। तो ईद अगर थीटा रई, तो इदिन बआ ओंगदत नाम, इदी कोण गे नाप एबो मंजा केरा 90 डिग्री माइनस थीटा। तब नाम ई तीनों का कोण, कोण A, कोण B, अरा कोण C जाम इकलांग के नाम जोड़ोत, होले मनो कालो ए बग्गे 180 डिग्री। ठीक रई? एकासे ओन्टा उदाहरण रई, मान ले थीटा गे मान रई इसन 25 डिग्री। ठीक रई? थीटा इजकल टू 25 डिग्री। तो इदिगे बग्गे मनो, तो बाचका रहचकन इदिन अरा इदिन जोड़ना ती 90 डिग्री मनी काली। तो 90 डिग्री नू थीटा घटवोत, थीटा गे बग्गे रई 25 मान रई। तो नाम घटवोत 90 डिग्री माइनस 25 डिग्री। तो इदिगे मान मनो कालो ए बग्गे, इदिगे मनो कालो 65 डिग्री। मतलब कि इदिगे मान मंजा केरा ए बग्गे 65 डिग्री। तो एरा लगदत 25 अरा 65 जोड़ोत होले 90 डिग्री मनो कालो। इदिन इदिन अख़ना रई। तो इदी कत्था मंजा केरा। तो इदी नामे एकासे मंजा केरा, तीनों कोणों गे नाम एरोत नाम, तो एकादिगे 90 डिग्री रई, B कोण 90 डिग्री, तो ओन्टा मंजा केरा थीटा, तो दोसर मनो कालो 90 माइनस थीटा। एन्ने लेखा दिम अगर ईद थीटा मंजा केरा, होले ईद मनो कालो 90 माइनस थीटा। अरा ई थीटा रई तो ईद मनो कालो लंब। अरा ईद मनो कालो बछरा केरा ईद आधार। तो इदी लेखा दिम याद इन्ना रई। हुरमी ती मुन्द त्रिकोणमिति नू एका बेरा हूँ मनो ते एकासे हूँ त्रिभुज रई, 90 डिग्री एरना रई, अदिगे ख़ोख़न, अदिगे मुन्द नू एरना रई कि एकसन थीटा रई। तो थीटा गे मुन्दभारे आबो लंब मनो कालो, अरा जे बछरा केरा आधार, तो ओन्टा डिग्री थीटा, तो ओन्टा डिग्री 90 डिग्री, ओन्टा कोण 90 डिग्री, तो ओन्टा कोण मनो कालो थीटा डिग्री, तो दोसर जे बछरी काली आद मनो कालो 90 माइनस थीटा। ठीक रई? इदी लेखा दिम रई। इय्या नू एकासे कमनर अरा एकासे मेन्नर ई कत्था नाम ननोत अक्कुन। ठीक रई? त्रिकोणमिति नू जे रई हमेशा मेनोर कि इदी गे मान, थीटा गे मान अगर 25 रई, तो इदी गे एबगा मनो 65। अगर बोर थीटा गे मान अगर 20 डिग्री रई, तो दूसर कोण गे एबगा मनो 90 माइनस थीटा इजक्वल टू मनो कालो 20, यानी 90 नू 20 घटबओत होले मनो कालो 70। एकासे नाम मान ले कि इदी थीटा गे मान मंजा केरा 20 डिग्री। तो तेंगना रई भाई कि इदी गे कोण A गे मान एबगा मनो, तो कोण A बराबर रई 90 माइनस थीटा। ठीक रई? तो ओन्टा गे थीटा, तो दूसरा मंजा केरा 90 माइनस थीटा। तो कोण A equal to मनो कालो 90 माइनस 20। तो इदी मतलब मंजा केरा ईद 70 डिग्री। कोण एंगल A equal to मनो कालो 70 डिग्री। तो एन्ने लेखा दिम कत्था रई इसन। तो ओन्टा 90 डिग्री तो रओ दिम रओ, ओन्टा थीटा रओ, आ दूसर रओ 90 माइनस थीटा। ई समझ नू बरचा केरा? ठीक, लगे अन्ते। अगुवारत अन्ते अक्कुन। ई त्रिकोणमिति नू जे अनुपात रई, तो अनुपात एकाद मनी भुजा गही जे एंड़ भुजा रई, अदी गही मझिन अनुपात मनो। तो ई दोनों एंड़ भुजा गही अनुपातन बअनर, अदी गही ओन्टा नामे चिचका रई। तो एकासे अनुपात मनो कालो भाई, लंब अनुपात कर्ण, ठीक रई? या एन्ने हूँ बआ ओंगदत नाम लंब बटा कर्ण मंजा केरा। तो लंब बटा कर्ण, ईद ओन्टा अनुपात मंजा केरा। तो एन्ने लेखा जे रई लंब बटा कर्ण रई, तो इदी गही ओन्टा नामे चिचिलनर। इदी लंब बटा कर्ण मतलब बअदरा, इदी गही नामे चिचिलनर। तो इदी गही नामे मंजा केरा साइन थीटा। ठीक रई? इय्या नू इदिन मल एरना रई कि एकादी गही लंब गही नापे बग्गे रई, कर्ण गही ओन्टे नाप रई। तो हुरमी ती कोहाँ कत्था रई कि कर्ण एन्दरा रई, कर्ण हुरमी उल्ला नू ओन्टेंग मनी, आद रई 90 डिग्री गही मुन्दभारे आबो। अच्छा, अरा लंब एकाद मंजा, थीटा गही मुन्दभारे आबो। तो थीटा एकसन इदी सन रई, तो इदी गही मुन्दभारे एकाद रई, ईद AB रई, तो इदिन बअनर एन्ने लेखा। तो बआ ओंगदत लंब एन्दरा रई, लंब रई AB। AB एन्देर गे मंजा केरा, एन्देर गे थीटा गही ईद मुन्दभारे रई, AB। अच्छा, कर्ण एकाद मंजा केरा 90 डिग्री गही मुन्दभारे आबो, तो मंजा केरा AC, तो ईद मंजा केरा AC, तो ईद मंजा केरा साइन थीटा गही मान मंजा केरा। तो अन्ने लेखा दिम एरोत, अरा एकाद एकाद हनी अन्ने लेखा अनुपात रई, अदिगे एरोत। हुरमी ती महबा गर जे अनुपात रई, हुरमी ती मुन्द नू बरी काली आद लंब बटा कर्ण, ईद मनी काली साइन थीटा। एंड़ मनी आधार बटा कर्ण, आधार बटा कर्ण, ईद मनी काली कॉस थीटा। अरा लंब बटा आधार, ईद मनी काली टैन थीटा। अरे, ईद हुरमी ती मुन्द रई, लंब, यानी महबा गर हनी अनुपात रई, लंब बटा कर्ण मंजा केरा साइन थीटा, आधार बटा कर्ण मंजा केरा कॉस थीटा, अरा लंब बटा आधार मंजा केरा टैन थीटा। इदिन इदिन जब नाम पलटो चिओत, पलटो दरा एन्दरा ननोत, मान ले कि नाम अंदाज चिदत, कर्ण बटा लंब, ठीक रई, कर्ण बटा लंब, तो कर्ण बटा लंब इदिन नाम बअदत कॉसेक थीटा, ठीक रई। अरा एन्ने लेखा दिम रई, इदिन आधार, आधार बटा कर्ण रई, इदिन नाम ननो चिओत कर्ण बटा आधार, ईद मनो कालो सेक थीटा। लंब बटा आधार रई, इदिन नाम पलटोचोत, होले मनो कालो आधार बटा लंब, तो इद मनो कालो कॉट थीटा। एकादी मंजा केरा, लंब गही उल्टा एकादी मंजा केरा, ईद कोसेक थीटा। एन्ने लेखा दी रओत। आधार रई, आधार गही उल्टा एकाद रई, आधार गही उल्टा रई ईद, कर्ण बटा आधार सेक थीटा। अरा इदी गही नाम उल्टा एरोत, होले ईद मंजा केरा एबगा कि लंब बटा आधार रई, ते नाम आधार बटा लंब, इदिन बाचर चिचर कॉट थीटा। बस, इदिन अनुपात रई, असल नू तीन अनुपात दी रई, ई तीन अनुपात दी तंग्है तंग्है उल्टा मनी काली, तो साइन जे रई, साइन गही उल्टा मनी काली, होले मनी काली कोसेक थीटा। और कॉस गही हनी उल्टा मनी काली, होले मनी काली सेक थीटा। और टैन थीटा गही उल्टा मनी काली कॉट थीटा। तो इदिन एन्ने लेखा हूँ बआ ओंगदत नाम लिखनर, साइन थीटा opposite cosec theta, अरा कॉस थीटा opposite sec theta, अरा टैन थीटा opposite ईद मंजा केरा यानी कॉट थीटा। ठीक रई? या सोझे सोझे दिम बआ ओंगदत, एन्ने लेखा हूँ बअनर, इदिन इक्वल ननोत, होले ईद मनो कालो 1 बटा कोसेक थीटा, इक्वल ननोत 1 बटा सेक थीटा, अरा इदिन ननोत इक्वल, होले ईद मनो कालो 1 बाई कॉट थीटा। इदिन ही उल्टा बअना चिनर। जस्ट ईद उल्टा रई। मान ले कि अगर इदी गही मान जे रई, यानी साइन थीटा गही नाम 3/5 रई, ठीक रई? तो कोसेक नू मनो कालो, तो इदिन उल्टा ननोत तो मनो कालो 5/3, ठीक रई? ईद एन्ने लेखा मनी काली। ईद साइन थीटा गही मान तो मान रई 3/5, तो कोसेक थीटा गही, 1 बाई कोसेक थीटा गही मान मनो कालो 5/3। लगे अन्ती, इदिम गा याद इया। हुरमी, इय्या नू हुरमी ती मुन्द रई, थीटा एकसन रई। ई थीटा गही मुन्द बारे एकाद मनो, आदिन लंब मनो। अगर थीटा इसन मंजा केरा होले ईद लंब मनो कालो। ठीक रई? तो एन्ने लेखा नाम एरा ओंगदत। ओन्टा एरोत। एकसन नाम एरा लक्कादत, साइन थीटा एरा लक्कादत। साइन थीटा इसन एकसन एन्दरा रई, इदी गही मुन्द बारे नू रई, AB रई, AB लंब मंजा केरा, मतलब कि इदी मंजा केरा AB बटा कर्ण एकाद रई 90 डिग्री गही मुन्द बारे, इदी मंजा केरा AC बराबर मंजा केरा साइन थीटा। अगर एन्ने लेखा मंजा केरा कि थीटा जे रई इसन मल मना दरा, ई थीटा मइय्याँ मंजा केरा, होले एन्दरा मनो कालो, तो इदिन लंब अरा आधार बदलारो कालो, इदिन बदलादा चिदत, इद मंजा केरा थीटा। ठीक रई? तो एन्ने लेखा मंजा केरा, तो एन्ने लेखा बेड़ा नू ई थीटा एकसन मनो कालो, इदी ईद लंब मनो कालो, तो इदी मनो कालो, ई जे रई BC, अरा कर्ण तो ओन्टेंग रई, तो इद मनो कालो AC, एन्देर कि BC मनो कालो लंब, अरा AC मनो कालो कर्ण। ठीक रई? ई बराबर मंजा केरा साइन थीटा। इसन हूँ मान बदला केरा, इसन जे साइन थीटा रहचा, आ पच्चा बेड़ा नू थीटा एकसन रहचा किय्या, C गुसन। ख़ने इदी गही मुन्द बारे मंजा केरा AB, AB लंब मंजा केरा। अक्कुन एरा लोहा इसन साइन थीटा नू, थीटा गही मुन्द बारे एकसन, थीटा एकसन रई, मइय्याँ A गुसन रई। तो A गही मुन्द बारे मंजा केरा BC, तो ईद मनो कालो लंब। अरा एकाद बछरा केरा, आद मनो कालो आधार। तो मंजा केरा BC बटा AC। तो ई मैथमेटिक्स कमना रई, इय्या नू एरना रई कि थीटा एकसन रई, थीटा एका कोणन बआ लक्कनर। एकसन एकसन साइन थीटा की जगह लिखा ओंगनर, टूड़ा ओंगनर साइन A, मतलब कि थीटा की जगह नू A चिचकन। तो A कोण एकसन रई, A कोण जे रई मइय्याँ रई। तो इद मंजा केरा A कोण की मुन्द बारे एकाद मंजा केरा BC, तो BC लंब मनो कालो। तो इय्या त्रिकोणमिति नू हमेशा कमना बेड़ा नू बस दो ठो चीज एरना रई, 90 डिग्री एकसन रई, 90 डिग्री की मुन्द बारे मंजा केरा कर्ण, अरा थीटा एकसन रई, थीटा मइय्याँ रई कि किय्या रई। किय्या रई होले इतरा आबो ईद मनो कालो, इदी मुन्दभारे आबो लंब, अगर मइय्याँ रई होले किय्ता आबो मनो कालो कर्ण। इदी लेखा दिम कत्था नन्ना रई। लगे अन्ते, अक्कुन आगू एरोत, पॉज करो। नाम अक्कुन अख़चकत कि कर्ण, लंब अरा आधार गही जो अनुपात मनी अदिन एन्दरा बअनर। अरा इदिन हूँ अख़चकत कि एका बेड़ा नू लंब मनी, अरा एका बेड़ा नू आधार मनी, अरा एका बेड़ा नू कर्ण मनी। 90 डिग्री साम मुन्दभारे आबो कर्ण मंजा केरा, थीटा गही मुन्दभारे आबो लंब मंजा केरा, एका ओन्टा बछरा केरा आद आधार मंजा केरा। एन्ने लेखा बेड़ा दिम एरा लक्कदत, ई जो मुन्दो झन रअनर, लंब, आधार, कर्ण, ईर गही मझी नू हूँ ओन्टा रिलेशन रई, ईर गही मझी नू ओन्टा नाता रई। ते एन्दरा नाता रई, एन्दरा अनुपात रई, इदिन एरोत नाम। ते इया नू पाइथागोरस गही ओन्टा माने फार्मूला रई, पाइथागोरस गही फार्मूला एन्दरा बअनर कि कर्ण गही स्क्वायर बराबर आद मनी लंब गही स्क्वायर जोड़ आधार गही स्क्वायर। ठीक रई? तो एरोत एकासे रई, एकासे रई? कर्ण एकसन रई? 5 गुना 5, कर्ण गही स्क्वायर मंजा केरा। लंब एबगा रई? 3 गुना 3, अरा जोड़ आधार एबगा रई? 4, तो 4 गुना 4 ईद मंजा केरा। ठीक रई? तो एन्ने लेखा इदिन जोड़ोत तो 5 पंचे 25, 3 तिया 9, अरा 4 4 16, इदिन नाम जोड़ोत होले मनो कालो 25। बस, ई बे कत्था याद हिके, एन्दरा एन्दरा संबंध रई। अरे, थीटा गही मुन्दभारे आबो लंब मनी, ठीक रई? अरा 90 डिग्री मुन्दभारे आबो कर्ण मनी, ओन्टा डिग्री, हनी 90 डिग्री रई, एड़ो झना जे रई इदिन जोड़ोत होले 90 डिग्री बरो। अरा एन्दरा रई कि इदी गही जे स्क्वायर मनो, इदिन कर्ण गुना कर्ण, कर्ण गही जे स्क्वायर मनो, आद लंब गही स्क्वायर, मतलब लंब गुना लंब, आधार गही स्क्वायर, मतलब आधार गुना आधार, इदी गही आधार स्क्वायर, अरा कर्ण, लंब गही स्क्वायर, इदिन नाम जोड़ोत चिओत होले ईद कर्ण गही स्क्वायर बराबर मनी काली। तो इदी लेखा दिम नाम फार्मूला ओन्टा ओथरोत, ते फार्मूला कर्ण गही बेड़ा हनी ओथरना मनो मान, ते एकासे ओथरोत नाम, तो कर्ण गही फार्मूला हनी मान उरखो कालो, ई स्क्वायर जे इतरा बरो कालो, होले आद मनो कालो अंडर रूट। तो अंडर रूट मंजा केरा लंब स्क्वायर जोड़ आधार स्क्वायर। तो ईद मंजा केरा कर्ण। एन्ने लेखा दिम नन्ना गही हूँ एरोत, ईद पहला फार्मूला मंजा केरा। दूसरा रई, मान ले हमको नमा गे लंब ओथरना रई, ती आधार जे रई नाम इतरा ओन्दरोत, तो होले एन्दरा मनो कालो, लंब मंजा केरा, लंब इतरा मंजा केरा, आधार इतरा बरो कालो, ती प्लस नू रई तो माइनस मनो कालो, मतलब कि कर्ण गही स्क्वायर घटाओ आधार, ठीक रई? इतरा स्क्वायर रहचा, ई स्क्वायर इतरा बरो कालो, होले ईद मनो कालो अंडर रूट। तो लंब बराबर मंजा केरा कर्ण गही स्क्वायर घटाओ आधार गही स्क्वायर। ई बग्गे कत्था एन्ने रई। तो दो ठो फार्मूला मंजा केरा। मान ले तीसरा हनी रई, आधार गही नाप ओथरना रई। तो आधार गही नाप ओथरना, आधार इतरा रई इसन रओ कालो, तो लंब इतरा बरो होले कर्ण नू घटरो कालो लंब गही स्क्वायर। मतलब आधार स्क्वायर इजक्वल टू मंजा केरा कर्ण स्क्वायर घटाओ लंब गही स्क्वायर। अब आधार गही नाप ओथरना रई, इदिन हटरो गुछरो होले ईद मनो कालो इतरा बरो होले मनो कालो अंडर रूट। तो आधार बराबर मनो कालो कर्ण गही स्क्वायर घटाओ लंब गही स्क्वायर और ईद अंडर रूट। ठीक है, इदी ओन्टा फार्मूला रई, इदी गिन ओथरा गे लिए। नाम एड़ो फार्मूला ती ओथरा ओंगदत, अनुपात ती ओथरा ओंगदत और इदी ती ओथरा ओंगदत। लेकिन ते ओन्टा कि मैथ कमदत होले फिर समझ नू नमा बरो कालो। ठीक रई, ई फार्मूला याद के इदिन नोट डाउन नना लवा, होले इदिन एरा दरा कमआ गे सेब्बा लगो। लगे अन्ती। चलो।